सावरिया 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 रे पिक्चर के हिंदी पिक्चर का लग रहा है कि तुम्हें दिल से कैसे जुदा हम करेंगे कि मर जाएंगे और क्या हम करेंगे। अरब देश में बलमुआ बसल बड़े अब बहुत दिन बाद फोन कइले बड़े पूछले कि समाचार कैसन बा ठीक बाड़ू कैसन बाहू बोले कि अब का बताई न जिए के जुगाड़ बा न मर के ठिकान बा न जिए के जुगाड़ न मर के ठिकान बा न जिए के जुगाड़ बा न मर के ठिकान बा न जिए के जुगाड़ बा न मर के ठिकान बा न जिए के जुगाड़ बा आजा परदेसी दिल दुआरिये पठार बा आजा परदेसी दिल दुआरिये पठार बा न मर के ठिकान बा न जिए के जुगाड़ न मर के ठिकान बा न जिए के जुगाड़ बा न मर के ठिकान बा न जिए के जुगाड़ बा न मर के ठिकान बा न जिए के जुगाड़ बा पूजा समिति के बहुत बहुत पुरस्कार भगवान समिति को बनौले रहे आज समिति में एकता बनो रहे आजीवन कार्यक्रम चलत रहे साले साली ये शुभकामना करो वाह याद न मेरी आई अब क्या कहना तेरी याद न मेरी आई अब क्या कहना दिल रोया कि अब भर आई दिल रोया कि अब भर आई किसी से अब क्या कहना तुझे याद न मेरी आई अब क्या कहना मुझे याद न मेरी आई किसी से अब क्या कहना तुम्हारे जगाड़ बा नदिए के जगाड़ बा तुम्हारे जगाड़ बा नदिए कमेटी के आदेश बा काका लो भी बैठल बनी एक आध गो पूर्वी जरूर चाहिए पानी जवानी के लोर बन के बरसे जहिया से बोइलो पर देसी तू भर से पानी जानी के लड़ बन के करे से कहीं आके मारा परदेसिया परदेसी परदेसिया हमरो जवनिया के समय भूत खेलवाड़वा हमरो जवनिया के समय भूत खेलवाड़वा आजा परदेसी दिल दुआरिये पठारवा आजा परदेसी दिल दुआरिये पठारवा न मर के ठिकान बा न जिए के मर के ठिकान बा नदिए के जुगाड़
के दुर्गा जी जान के चढ़ा दिला हम तारा महिषासुर नहीं लगता नहीं बिया नहीं का भइल बिया नहीं का भाई मार्केट बना तना होशियार बड़े चले इनकर मलकिनी सुन ली है तले ना दिले हम घरे चल गई है तो लुटा रहल बड़े जान तरह को फ्री सरकार हमार हो गई बिया मोगी के सामने केहू नचनिया के पैसा नहीं दे सकता ना जान तरह की सवेरे क्लास लेवे लगी कि हम मांगत नहीं साबुन सरफ के तो लगे नहीं करा तो नाच नाच के देत रहो और बा जरा हो झलिए ना बजाओ मुछाई ऐठा में कोई तक तार फोटो खींचा तक वे जाके दूसरा पद भाव घर घर चर्चा होता हर घड़ी मन हमार रहता गवना करा के लेके ओइला लबरला जय निर्मोही अवना तो डूबे खाती लगिए होइले वारबा अवना तो डूबे खाती लगिए होइले वार आजा परदोषी दिल तुअरिए पखाड़बा आजा परदोषी दिल तुअरिए पखाड़बा नंबर के ठिकान बा न जिए के जुबान नंबर के ठिकान बा न जिए के जुगाड़ बा सुदामा राय जी भाई साहब पुरस्कार दिल बहुत बहुत गौरी भैया देरने हैं हार्दिक शुभकामना करता हैं भोला दानी पद प्रतिष्ठा बना दे रहे हैं सेल्फी में हैरान करूँ देखता रहा भाई क्या नाम है भैया क्या नाम है श्याम सुंदर नाम बा आरोहन भी श्यामे सुंदर वाला बा कौन हयो जी 16,160 को मेरा रखल कृष्ण भगवान 16,160 दो को लइको भइला पर भी दीवाना हो जात रे टप डाल यही पर तू खैर कोनो बात ना अंतिम पद हो घर घर हो तुमरुए प्रेमवे के चर्चा लगता कि छप जाई प्यार वाला परचा घरे घरे प्रेमवे के चर्चा राजा के जान परदेसिया निर्मोही के करा से कहीं भइल बारूद से बिगाड़ के करा से कहीं भइल बारूद से बिगाड़ आजा